सदगुरु भगवान की, सदगुरु कबीर साहेब की। आजे पवित्र ने पुण्यशाળી એવું ભાભર મુકામ અને એમાંય અમારે કબીર આશ્રમ રામચંદાસ બાપુની અથાગ મહેનતને લીધે સાહેબ દૂર દૂરથી શિરમોડ સંતો પધાર્યા છે। દિયોદરથી નારાયણદાસ બાપુ, નામી અનામી અનેક મહાપુરુષો પધાર્યા છે। અમારું આંગણું પાવન કર્યું એ બદલ સંતોને લાખ લાખ વંદન છે બાપા। કેમ કે જીવન જોબન રાજમદ અવિચલ રહે ન કાંઈ, જો જાય ઘડીક સત્સંગમાં તો જીવન કા ફલ સોય। સદગુરુ કબીર સાહેબ કહે છે કે સાહેબ સત્સંગ તો આપણને શિરમોડ સંતો પીરસવાના જ છે, આપણને ટાઈમની મર્યાદા આપી છે। તો પ્રભુ એક મારું ભજન લેવું છે તમારી સમક્ષ। गुरु बिन ज्ञान न उपजे, गुरु बिन मिटे न भेद, गुरु बिन संशय ना टळे, भले वाचो जारवे। निरात नौका नाम की तेमा बैठ के आय, पार पहुंचावे पलक मां, फिर धकान खाए। पोदड़ू लीलो ने रंग रातो रे, रंग रातो रे, आनंद नथी मातो रे। पोदड़ू लीलो ने रंग रातो रे, रंग रातो रे, आनंद नदी मातो रे। पांच तत्व वालो प्रगट बोले, कोने कहूँ ने मारू कोण ज सांभळे, कोने कहूँ आ दिलडानी वातों रे, या वातों रे, आनंद नदी मातो रे। पांच तत्व वालो प्रगट बोले, पांच तत्व वालो प्रगट बोले, आ तो गुणे गुणे रे गवातो रे, आ गवातो रे, आनंद नदी मातो रे। आ पोदड़ू लीलू ने रंग रातो रे, रंग रातो रे, आनंद नदी मातो रे। वस्तु रूपी रे वालो वसी रया छे, वस्तु रूपी रे वालो वसी रया छे। आ तो 14 लोक में समातो रे, समातो रे, आनंद नदी मातो रे। आ पोदड़ू लीलू ने रंग रातो रे, रंग रातो रे, आनंद नदी मातो रे। आ बारकी पंजात में भया फूल्या ने फाल्या, एम पोते नथी परखातो रे, परखातो रे, आनंद नथी मातो रे। आ गुरु नर भैरम पारख मळिया, गुरु नर भैरम पूरण मळिया। ओला बलवंत ने रंग लाग्यो रातो रे, रंग रातो रे, आनंद नदी मातो रे। सदगुरु भगवान की।